समन्ताचक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्य शृण्वन्तु सद्गमुखदं परितसवनकालोऽयं भदन्ता परितसवनकालोऽयं भदन्ता परितसवनकालोऽयं भदन्ता नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स संता संत चित्त शरण शरणायत लोकान्तरे वा भूमा भूमा च देवा गुणगण गहना व्यावता सब्बकालं एते आयन्तु देवा वरकनकमये मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तोष हेतुं मुनिवरवचनं श्रोतुमग्गं समग्गा सब्बेषु चक्रवालेषु यक्खा देवा च ब्रह्मणो यङ्गं मेहि कथं पुण्यं सब्बसम्पत्ति साधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा शासने रता प्रमादरहिता हन्तु आरक्षासु विशेषतो शासनस्य च लोकस्य उद्धिर्भवतु सर्वदा शासनं च लोकं च देवा रक्षन्तु सर्वदा सद्धिं हन्तु सुखी सब्बे परिवारे हि अतनो अनेका सुमना हन्तु सह सब्बे हि ज्ञातिभिः राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अज्ञितो वा उदकतो वा पिशाचतो वा कानुकतो वा कंदकतो वा नक्कततो वा जनपदरोगतो वा सधम्मतो वा संदितो वा सपुरीशतो वा छन्दहत्ति असमेघ गोन कुकुर ऐवीचिका मणि सप्पदीपि अच्छतरच्छ शुकुरमहिंसयक रक्कसादिः नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपदतो वा रक्षन्तु एतेन सच्चवज्जेन शोधिते होतु सर्वदा एतेन सच्चवज्जेन सर्वरोगो विनाशतु एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं